पुराणा जमाना री एक बात याद आई री कि गांव रे में मंदिर री प्रतिष्ठा री बोली लागती थी। तो पूरी सभा बैठी थी, मुखिया आदमी कियो रे भाई, कहे कि इंडा री बोली का कुण लेवा वाळो, ऊंसो हाथ करो। कि वा की करतो, कहे कि एक परक री नार वे नी, वो इज इंडा री बोली ले सके। एक कोई मारे जो भोळो आदमी बैरो माथे विश्वास कीधो, बैरो माथे विश्वास नी करणो चाहिए। वणे कियो कि सा मारी बैर एक परक री नार है। कि ठीक है भाई, आ बोली थारी। घरे जाइन माँ ने कियो, माँ आज मूं बड़ो काम करन आयो के इंडा री बोली लेन आयो। के वाह बेटा, हावळ कीधो के। पोळ में फूटोड़ो ढोल पड़ियो, मैं वळे में बापरो के। बेटा ने बेटे सिपायो। बींदणी आई बारू के बेटा, के आज मार बेटो इंडा री बोली लेन आयो, तू सड़ावी रो। के माँ कीकर? तो के 20 मोटियों री बैर वे नी, वा के इंडो सड़ा सके। के वाह वाह माँ, के होस क्यों करो? 18 मोटी मारे है, दो पाणी लेवा जाती जाती करेन पर आवला। के माँ कियो वाह बेटा ढब, मैं पर दो वळे करवा रो काम करी, क्यों स्योन कमावे। जर के हुण रे फूटोड़ा ढोल, मारी ऊरा बोल। जर बेटो बाहर आयो, नीसो भाळेन बैठो के माँ, के मैं धूड़ खादी, बैरो रो विश्वास कीधो। के बेटा चिंता मत कर, मूं सैडूं इंडो। वण माँ रे घरधणी बैठो नी तो, पण वण माँ इंडो हथाली रे दिवस लेन मंदिर सड़ी, मंदिर सड़ी अठे जन वो इंडो डगवा ढूको। जर माँ कियो के देख, ए भगवान मने माफ कर, नर नाम रो मारे हिम में गा व्याई ने टोगड़िया ने खवा माथे लेन आई, वणे मार माथे पेशाब कीधो, बीजे दागो नी लागो। इंडो हम।